नमस्कार दर्शक बंधु मु प्रवीण आपण माने देखुछंती ओडिया न्यूज टॉक। वीडियोटी जदि भल लगे ताहेले गोटे लाइक कमेंट एवं सब्सक्राइब करने पई आद्य भूलिबे नहीं। चलो आसंतु राज्य देश तथा विदेश रे रहिथिबा मुख्य खबर उपरे नजर पकाइबा। आजिर प्रथम खबर बंगोपसागर रे सृष्टि हेला अवपात 24 घंटार ओडिशा उपकूल अतिक्रम करिवो। अवपातर रूप नेइछि सदृश लघुचाप बालेश्वर ठारू प्राय 50 किलोमीटर दक्षिण पूर्व रे केन्द्रीभूत होई रहिछि लघुचाप 24 घंटा पाई पश्चिम उत्तर पश्चिम दिगकू गति करे चंदबाली एवं दीघा मध्यरे बालेश्वर निकटरे उत्तर ओडिशा उपकूल अतिक्रम करिवार संभावना रहिछि। आसंता 24 घंटा पाई 8 जिला को रेड वार्निंग जारी करा जाइछि। संबलपुर, बरगढ़, बलांगीर, नुआपड़ा, अनुगुल, बौद्ध, सोनपुर एवं कंधमाल जिले में प्रबलरू अति प्रबल वर्षार संभावना रहिछि। सेहिपरि सुंदरगढ़, झारसुगुड़ा, देवगढ़, केन्दुझर, ढेंकानाल, कटक, नायगड़ा, गंजाम, गजपति, रायगड़ा, कलाहांडी एवं कोरापुट जिला को ऑरेंज अलर्ट एवं अन्य 9 जिला को येलो अलर्ट जारी करा जाइछि। परवर्ती खबर सोमवार कटक जिले में शिक्षानुष्ठान छुट्टी। राज्य में सक्रिय थिबा लघुचाप प्रभाव में कटक जिले में प्रबल वर्षा हेबार आशंका थिबारु जिला प्रशासन पक्षरु आसंता काली समस्त शिक्षानुष्ठान छुट्टी घोषणा करा जाइछि। एही छुट्टी सरकारी और बेसरकारी स्कूल कॉलेज सह अंगनवाड़ी केन्द्र गुड़िक पई मध्य घोषणा करा जाइछि। एने जिला प्रशासन पक्षरु निर्देश जारी करा जाइछि। परवर्ती खबर राज्य में एसआईआर प्रक्रिया रे कटिला 20 लाख रु अधिक भोटरंकर ना। राज्य में प्राय 3 कोटी 33 लाख भोटरंकर मध्यरु 3 कोटी 13 लाख 87,034 जनक ठारू फॉर्म संग्रह करा जाइछि। विभिन्न कारणरू बाद पड़िछि 20 लाख 14,000 भोटरंकर ना, जो मानक मध्यरु 8 लाख 32,000 मृत बोली जणा पड़ुथिबा बेले स्थानांतरित एवं अनुपस्थिति अछंती 10 लाख 7,000। एकाधिक स्थान रे पंजीकृत जोगु कटिछि 1 लाख 58,000 ना। अनन्य कारण पाई 14,000 भोटर बाद पड़िछंती। उपकूल जिला केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, भद्रक और बालेश्वर रे बहु भोटर बाद पड़िथिबा जणा पड़िछि। तेबे चिठा भोटर तालिका को नहीं जदि कहार आपत्ति थाए ताहेले आसंता अगस्ट 4 तारिख सुधा दाबी किंबा आपत्ति अभियोग करि पारिबे। जांच पर प्रकृत भोटर मानकु तालिकार पुनर्बार जोड़ा जिवो बोली राज्यर मुख्य निर्वाचन अधिकारी सूचना देइछंती। परवर्ती खबर गाड़ीर फिटनेस प्रमाणपत्र नथिले हेबो पंजीकरण रद्द। बिना फिटनेस रे गाड़ी चलाइले रद्द हेबो पंजीकरण। बारिपदारे घटिथिबा सड़क दुर्घटना परे राज्य सरकार बिना फिटनेस रे चालुथिबा गाड़ी विरोध में कड़ा अभिमुख्य ग्रहण करिछंती। राज्यर समस्त आरटीओ और आईआरटीओ को निज निज अंचल में बिना फिटनेस रे चलाचल करुथिबा गाड़ी चिन्हट करी कठोर जांच करने निर्देश दिया जाइछि। नियम उल्लंघन करुथिबा गाड़ी विरोध में मोटरयान आईन अनुଯାयी पंजीकरण रद्द समेत आवश्यक आईनगत पदक्षेप नेबाकू निर्देश दिया जाइछि। जनसाधारणकर सुरक्षा को सर्वाधिक गुरुत्व दे राज्यव्यापी फिटनेस बीमा और परमिट जांच को आहुरी कड़ाकड़ी करा जाइछि। बिना फिटनेस और बेआईन भाव में चलाचल करुथिबा गाड़ी विरोध में आगामी दिन में निरंतर स्वतंत्र ड्राइव जारी करिबो बोली राज्य परिवहन प्राधिकरण पक्षकू कुहाଯାଇଛି। परवर्ती खबर ओटीईटी परीक्षा केन्द्र बुली देखिले विद्यालय और गणशिक्षा शासन सचिव। माध्यमिक शिक्षा परिषद द्वारा परिचालित ओटीईटी परीक्षा राज्यर 30 गोटी जिले में होइथिला। एही परीक्षा 2टी अधिवेशन रे अनुष्ठित होइछि। प्रथम अधिवेशन सकाल 9टारू आरंभ होई 11:30 रे शेष होइथिला। द्वितीय अधिवेशन अपराह्न 2टा ठारू आरंभ होई 4:30 रे शेष होइथिला। एही अवसर रे विद्यालय और गणशिक्षा विभाग तथा शासन सचिव डॉक्टर एन तिरुमाला नायक कटकर विभिन्न परीक्षा केन्द्र बुली देखिबा सह सेकेंडरी बोर्ड हाईस्कूल रे परीक्षा देउथिबा साधारण परीक्षार्थी, भिन्नक्षम परीक्षार्थी और सेमानकर सहायकଙ୍କ सह सेमानकु परीक्षा केन्द्र उपलब्ध सुविधा विषय रे आलोचना करिथिले। परवर्ती खबर पियाज क्रय मूल्य रे 13% वृद्धि। बढ़िला पियाजर क्रय मूल्य चाषी को मिलिबो अधिक टंका। पियाज दर और बजार रे उपलब्ध बजाय रखिबाकू सरकार बड़ पदक्षेप ग्रहण करिछंती। कृषकों पियाजर सठिक दाम देवा
ଓ ଜନତାକୁ ଦର ବୃଦ୍ଧି ଝଟକାରୁ ବଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ସରକାର ନେଇଛନ୍ତି ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି। ବଫର ଷ୍ଟକ୍ ପାଇଁ ସରକାର ପିଆଜର କ୍ରୟ ମୂଲ୍ୟରେ 13% ବୃଦ୍ଧି କରିଛନ୍ତି। ଅର୍ଥାତ୍ ସରକାର ଏବେ କୃଷକଙ୍କ ଠାରୁ 1,875 ଟଙ୍କା ପରିବର୍ତ୍ତେ 2,125 ଟଙ୍କା ପ୍ରତି କ୍ୱିଣ୍ଟାଲରେ ପିଆଜ କିଣିବେ। ଏହା 26 ଜୁଲାଇ 4 ତାରିଖ ଠାରୁ ଲାଗୁ ହେବ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଇସ୍କନର ଅତିଥି ସ୍ନାନ ଯାତ୍ରା, ରଥଯାତ୍ରା ପାଳନକୁ ଗଜପତିଙ୍କର ବିରୋଧ। ଇସ୍କନ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷକୁ ଚିଠି ଲେଖି ଅସନ୍ତୋଷ ଜାରି କଲେ ଗଜପତି ମହାରାଜ ଦିବ୍ୟସିଂହ ଦେବ। ଇସ୍କନ ପକ୍ଷରୁ ସ୍ନାନଯାତ୍ରା ଓ ରଥଯାତ୍ରା ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସମୟରେ ହେଉଛି ତିଥି ଅନୁସାରେ ପାଳନ କରିବା ସହ ଗୋଟିଏ ସମୟରେ କରିବାକୁ ଚିଠି ଲେଖିଛନ୍ତି। ଶ୍ରୀଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତି ଅନୁସାରେ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱରେ ଗୋଟିଏ ତିଥିରେ ପାଳନ ହେଉ। ତିଥି ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ ଯେକୌଣସି ସମୟରେ ଯାତ୍ରା ପାଳନ ଗ୍ରହଣୀୟ ନୁହେଁ ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପୁରୀରୁ କୋରାପୁଟକୁ ଗଡ଼ିବ ସ୍ପେଶାଲ ଟ୍ରେନ୍। ଓଡ଼ିଶାରେ ରେଳ ସଂଯୋଗୀକରଣକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବା ଏବଂ ଯାତ୍ରୀ ସେବାର ଉନ୍ନତି ଆଣିବା ଦିଗରେ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପଦକ୍ଷେପ ନିଆଯାଇଛି। ଆଜି 6 ତାରିଖ ପୁରୀ ରେଲୱେ ଷ୍ଟେସନରୁ ପୁରୀ କୋରାପୁଟ ଉଦ୍ଘାଟନୀ ସ୍ପେଶାଲ ଏବଂ ବ୍ରହ୍ମପୁର ରେଳ ଷ୍ଟେସନରୁ ବ୍ରହ୍ମପୁର ଉଦ୍ୟାନ ଅମୃତ ଭାରତ ଏକ୍ସପ୍ରେସ୍ ଉଦ୍ଘାଟନୀ ସ୍ପେଶାଲ ଟ୍ରେନ୍ ଗଡ଼ିବ। ପୂର୍ବରୁ ସପ୍ତାହକୁ 3 ଦିନ ଚାଲୁଥିବା ବ୍ରହ୍ମପୁର ଉଦ୍ୟାନ ଅମୃତ ଭାରତ ଏକ୍ସପ୍ରେସ୍ ଏଣିକି ପ୍ରତିଦିନ ଚାଲିବ। ଏହି ଉଦ୍ଘାଟନୀ ସ୍ପେଶାଲ ନିୟମିତ ଟ୍ରେନ୍ ନମ୍ବର ହେଉଛି 18407/18408। ପୁରୀ କୋରାପୁଟ ପୁରୀ ଏକ୍ସପ୍ରେସ୍। ଏହି ଟ୍ରେନ୍ଟି ଖୋର୍ଦ୍ଧା ରୋଡ଼, ଭୁବନେଶ୍ୱର, ଅନୁଗୁଳ, ସମ୍ବଲପୁର, ବରଗଡ଼, ବଲାଙ୍ଗୀର, ଟିଟିଲାଗଡ଼, କେସିଙ୍ଗା, ମୁନିଗୁଡ଼ା, ରାୟଗଡ଼ା, କାକିରିଗୁଡ଼ା ଏବଂ ଦାମନଯୋଡ଼ି ଦେଇ ଚଳାଚଳ କରିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମେଟାକୁ କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ନୋଟିସ୍। ଶିଶୁ ଯୌନ ଶୋଷଣ ସହିତ ଜଡ଼ିତ ଇନ୍ଷ୍ଟାଗ୍ରାମରେ ଦେହଯୁକ୍ତ ବିଜ୍ଞାପନ ସମ୍ପର୍କରେ ଭାରତ ସରକାର ମେଟା ବିରୁଦ୍ଧରେ କଠୋର ଅଭିମୁଖ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ୍ସ ଏବଂ ସୂଚନା ପ୍ରଯୁକ୍ତି ବିଦ୍ୟା ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ମେଟାକୁ ଏକ ନୋଟିସ୍ ଜାରି କରି ଶିଶୁ ଯୌନ ଶୋଷଣକୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରୁଥିବା କିମ୍ବା ଉପଲବ୍ଧତାକୁ ସହଜ କରୁଥିବା ଇନ୍ଷ୍ଟାଗ୍ରାମରେ ଥିବା ସମସ୍ତ ବିଜ୍ଞାପନ ଏବଂ ବିଷୟବସ୍ତୁକୁ ତୁରନ୍ତ ହଟାଇବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ତୃତୀୟ ଥର ପାଇଁ ବିବାହ କଲେ ଅମିର ଖାନ, ଫଟୋ ହେଲା ଭାଇରାଲ। ବଲିଉଡର ମିଷ୍ଟର ପରଫେକ୍ଟ ଅମିର ଖାନ ଜୀବନର ନୂଆ ଅଧ୍ୟାୟ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି। ଦୀର୍ଘ 2 ବର୍ଷ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ପରେ ପ୍ରେମିକା ଗୌରୀ ସହ ସେ ବିବାହ ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ହୋଇଛନ୍ତି। ମୁମ୍ବାଇରେ ଥିବା ନିଜ ବାସଭବନରେ ଅତି ସିଧାସାଧା ଓ ପାରିବାରିକ ପରିବେଶରେ ଏହି ବିବାହ ସମ୍ପନ୍ନ ହୋଇଛି। ଆଶା କରୁଅଛି ଆଜିର ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ ଆଦୌ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ।